एक और है सेठ ताराचंद में, जब ये लड़का चल्या जाता है सिंघल दीप, तो वहां भाभियां ने मंगा लिया सच्चे मोतियां का जोड़ा। जोड़ा। सच्चे मोती होती है अणबिंध मोती। और कई कहते हैं जूड़ा, जूड़ा नहीं, जोड़ा। जोड़ा। हाँ, और लाल। ये कहाँ मिलते थे कि जो बड़े बड़े सेठ लोगों की शादी होती थी, और तो अपने जो एक रिवाज होती छन कहना, बंदड़ा अंदर जाता थापे के ऊपर, हाँ जी। तो उस टाइम छन कहता है। और छन कहते तो बड़े बड़े सेठ उसको दिया करते। वो उसकी जो नातम लाग्या करती ना, या साल सै या फलानी सै या साली सै, वो उसको ये देते। और सच्चे मोतियां का जोड़ा, और वो उसने लेने के लिए तो वहां जा करके बोला, भाई, खराब माटी जम री होएगी, इसमें कोई शक कोनी। और इब के करूं? इब तो बकवास जोड़ देखना पड़ेगा और कोई मतलब कोनी। तो दो चार बातें यहाँ की हैं। उससे पहले जब इसके याद आया कि पिताजी मने गहने धर रख्या हूं मैं, 6 साल की उम्र में रख्या था, तो वो छुटाएंगे। देखो, एक काल्पनिक कथा है लख्मीचंद जी। जी ने जो सेठ ताराचंद गाया, जी, जी। लेकिन वास्तविकता के इतने नजदीक है कि लोगों की याद जता दी कि जहाज के मां सेठानी दिल्ली आएगी। हाँ। आज भी रास्ता कोनी कोई। हाँ, सही। और जी। गावै सै दुनिया गांधी अंडे। पहले भी ना था, आज भी नहीं है। आज भी ना। लेकिन लोगों का आज भी न्यू जच री के सेठानी आ ली दिल्ली हाँ, में। दिल्ली में आ गई। तो इतना तकड़ा भाव पंडित लख्मीचंद जी का था, भाई क्या बात है। हम तो बूढ़े हो गए और मेरे ख्याल से 1-2 साल और जीवांगे। हाँ, ज्यादा तो कोनी कर, फिर भी जो जीवांगे इतने इसके, इसमें लाग रहे। जी, जी। इसमें हिसाब में। तो उससे पहले आपसे मेरा हाथ जोड़ के निवेदन है कि इन्ने कट्ठी कर लियो। ना ये बिछड़न लाग रही है। मेरे इलाके में तो मेरे जहाँ बात छपाओ कोनी। मन्ने दिखता है कोनी कोई। न्यू बात है। एक भी। न्यू बात है। हाँ। अच्छा, शर्मा जी ने कोशिश करी मेरी कट्ठी करने की, तो मैं थोड़ा उच्छृंखल स्वभाव का था, घर ने गुंजाइश चोखी थी, इस करके ने कदे काबू में कोनी आया कि भाई पंडित जी उसमें कर लिया। आप जानो इस बात ने। जी, जी। तो फिर ठाकराली मरोड़, ओ भाई, इसको पर रिकॉर्ड तो नहीं हो से। होने लग रही है, कोई ना, काट दूंगा मैं इसने। एक जाट ने ये गौशाला में चंदा लिखा दिया। ले लिख भाई, 100 मण बाजरा। और भाई इतनी पूली। आ गया ठाकर का नंबर। बोले, इस जाट ने के लिखा सके? बोले, इसने लिखा 100 मण बाजरा। बोले, लिख तो, 2 मण बाजरा और 100 मण टरड। हाँ, अच्छा। तो बोले, वाह, के हो से जो गौशाला? बोले, वाह, सुधी ठाकरां धोरै हो से, जाटां ने के और किते कौन था? वाह, टरड भी थी मेरा में। वास्तव में। चलो, हास्य रस आ गया, अच्छी बात है। बात को तो भाई पंडित जी, टरड तो सही कर हाँ, न्यू है जी। हाँ, इसमें कोई शक नहीं। या तो गेल चलेगी। हाँ, या गेल चलेगी। जय सिया राम, जय सिया राम। एक और है, जब ये विदा करा के चलता है वहां से, तो धर्म मालकी अपनी माँ से आशीर्वाद लेती है। इसको भी बहुत कम गाते हैं। एक आध सांगी पद मैंने सुनी भी, लेकिन हे माँ, राजी हो के ना घाल मन्ने, हे री तेरी बेटी ने री तेरे चरण लिए। हे माँ, राजी हो के ना घाल मन्ने, आ तेरी बेटी ने री तेरे चरण लिए। हे रे मन्ने सब तज दिया दंगा रोला, पति मिल्या जवान श्यान का भोला। हे री पति मिल्या जवान श्यान का भोला, तेरे मौज उड़ाई री 16 साल मन्ने। मेरे री भाइयां के ब्याह में याद किए। अब ये है हमारे जो व्यवहार होता है, भाई भाण का प्यार होता है आपस में, तो भाव को ले आई, जब विदा होती है लड़की अपने घर से, तो क्या कहती है वह? तो अपनी माँ से वरदान मांगती है, अपनी माँ से आशीर्वाद लेती है। दूसरी कली में के कहे, हे री जुग जुग जियो मेरे पिता, हारे धर्म दिए सब जता। फेरी, अरे धर्म दिए सब जता दिए, बकरी धर्म की चाल मन। हे दिए बकरी धर्म की वो चाल मन। ये माँ लाख बरस तक और जिए, ये राजी हो के न रिंगल मन। तेरी बेटी नरी तेरे चरण लिए। अरे भरा रंग फली पत्त्यां में, परवस बाग तेरे हाथां में। हेरी, हेरी परवस बाग तेरे हाथां में। अरे सब से सब बातां का री ख्याल मन। हेरी तेरे बालकपण में री दूध पिए, ये माँ राजी हो के न तू घाल मन। ओ तेरी बेटी नरी, ओ तेरे चरण लिए। एक थी अश्वपति की पुत्री। तेरी लक्ष्मी चंद धर्म की छत्री। तेरी, हाँ, लक्ष्मी चंद धर्म की, हे माँ सावित्री की ढाल मन। हेरी एक बेटे का री वरदान दिए। तो ये अब विलुप्त की कगार पे गई कि का कोई गाता है, मास्टर जी ने तो गाई भी एक दो बार, मैंने सुनी है। हाँ, हैं? हाँ, हाँ, न्यू कौन थी, ठीक है।